बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अय्युहत्तुल्लाब वत्तालिबात वल अस्दिक़ा, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज हम लोगों की एडवांस अरबिक ग्रामर की तीसरी क्लास है। हम लोग इसमें जमा मुअन्नस सालिम के बारे में सीखेंगे। जमा मुअन्नस सालिम का एराब किस तरह से होता है, हालत रफ़ई में, हालत नसबी में और हालत जर्री में। फिर इसको तरकीब में यानी जुमले में, सेंटेंस में किस तरह से इस्तेमाल किया जाता है, बिल्कुल हर एक की मिसाल और एग्ज़ाम्पल के साथ हम लोग देखेंगे। ठीक है। इस वीडियो के देखने के बाद जमा मुअन्नस सालिम अगर किसी भी सेंटेंस में है, उसमें जितनी बारीकियां आती हैं सबको आप लोग उस सारे डाउट जो कुछ इसके हैं जमा मुअन्नस सालिम के सारे डाउट आपके इस वीडियो के बाद इंशाअल्लाह क्लियर हो जाएंगे। चलिए देखिए, जमा मुअन्नस अल सालिम, ये जो आपको स्लाइड दिख रही है इसमें निज़ाम अकेडमी 22 करके टेलीग्राम चैनल है। इसकी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में है। अगर आप इसका हिस्सा नहीं बने हैं तो आप जुड़ जाएं, और इसी के साथ नए हैं तो चैनल को ज़रूर सब्सक्राइब कर लें। और आखिर में फ़ीडबैक यानी बाज़रसी ज़रूर कीजिएगा कि आपको वीडियो कैसी लगी, क्लास अच्छी लगी कि नहीं, समझ में आया कि नहीं। ठीक है। और अपने दोस्तों को शेयर कर दीजिए, क्योंकि हम लोग अरबिक ज़ुबान सीखेंगे किसमें, उर्दू और इंग्लिश मीडियम में। ठीक है। अगर आप इंग्लिश मीडियम में अरबिक सीखना चाहते हैं तो ये वीडियो आपके लिए बहुत सी फ़ायदेमंद होगी। ठीक है। चलिए देखिए, जमा मुअन्नस अस्सालिम। ठीक है। तो जमा मुअन्नस अस्सालिम, इसको अगर आप देखेंगे इंग्लिश में कहते हैं द साउंड फेमिनिन प्लूरल। ठीक है। द साउंड फेमिनिन प्लूरल। ठीक है। यानी जमा अल मुअन्नस अस्सालिम। तो जमा मुअन्नस सालिम आपको पता है, इसका एराब हालत रफ़ई में अलग होता है, यानी नॉमिनेटिव केस में अलग होता है, और हालत नसबी और जर्री यानी एक्यूजेटिव और जेनेटिव केस में इसका अलग होता है। इसकी मिसाल आप देखेंगे, लिक़ाउन एक लफ्ज़ है जिसको इंग्लिश में कहते हैं मीटिंग। ठीक है। इसकी जमा आती है लिक़ाआतुन। तो इसको देख कर के हमें एक चीज़ समझ में आ रही है कि आखिर में हम अलिफ और ता ये दोनों बढ़ा देते हैं, और शुरू के जितनी चीज़ें हैं सब उसी तरह सलामत रहती है, इसीलिए इसका नाम सालिम रखा गया है। यानी मुफरद में जो वो लफ्ज़ था, जब वो जमा बनता है तो पूरी तरह से सालिम रहता है। ठीक है। तो लिक़ाउन से क्या बनेगा, लिक़ाआतुन। और हालत नसबी और जर्री में क्या होगा, लिक़ाआतिन। क्या बनेगा, लिक़ाआतिन। ठीक है। तो आपने देख लिया कि हालत नसबी हो जर्री हो तो लिक़ाआतिन बनेगा। लेकिन आप देखेंगे यहाँ आखिर में तनवीन भी आ रही है। आपको पता है जब मारिफा नहीं, जब नकरा होता है तो उसके आखिर में तनवीन आती है। हालत रफ़ई में तुन आया और हालत नसबी और जर्रे में लिक़ाआतिन आएगा। आगे है ताशीरा, बहुत उम्दा लफ्ज़ है। ताशीरा कहते हैं वीज़ा के लिए। ठीक है। तो इसकी जमा क्या होगी, ताशीरातुन। हम देखेंगे आखिर में जो ता है, जो मुअन्नस है, इसको ड्रॉप कर देते हैं, फिर ताशी उसके बाद अलिफ और ता बढ़ा जाते हैं, यानी ताशीरातुन। आगे है ताशीरातिन, यानी ताशीरातिन का पढ़ेंगे हालत नसबी और हालत जर्री में। ठीक है। अब हम कुछ मिसालें देख लेते हैं, यानी एग्ज़ाम्पल के ज़रिए हम कायदा को सीखेंगे, जिसको कहते हैं यानी इस्तक़राई तरीक़ा। ठीक है। यानी इंडक्टिव मेथड। जो कुछ हम ग्रामर सीखेंगे वो कॉन्टेक्स्ट के में सीखेंगे। ठीक है। जो आपकी इबारत है उसके सियाक़ व सबाक़ के ज़रिए हम लोग सीखेंगे, ताकि जो ग्रामर हम सीखें वो हमें हमेशा के लिए वो बाक़ी रहे। ठीक है। इससे पहले आप ग्रामर की किताब उठा करके उसको रट लेते थे, लेकिन उससे बहुत ज़्यादा फ़ायदा नहीं होता था। देखिए, दखलतिल मुज़ीफ़ातु
الطائرتا، آپ کو پتہ ہے دخلا کیا ہے؟ یہ دخلا آپ کا یہ فعل ہے، ٹھیک ہے، اور آپ کو پتہ ہے عربک میں کیا ہوتا ہے، پہلے فعل آتا ہے، پھر فاعل، پھر آخر میں کیا آتا ہے، مفعول آتا ہے، ٹھیک ہے۔ تو یہاں ہے دخلت المضیفات الطائرۃ، اے مضیفاتو کو ہمیں دیکھنا ہے۔ ہم دیکھیں گے مضیفاتو کیا ہے، اے مؤنث یعنی جمع مؤنث سالم ہے، تو آپ کو پتہ ہے تو اس اعتبار سے فعل بھی آئے گا، کیونکہ جمع مؤنث سالم ہے تو اس لیے جو ہے واحد مؤنث غائب کا صیغہ ہے۔ آپ کو پتہ ہے جب پہلے آتا ہے تو واحد ہی کا صیغہ استعمال کیا جاتا ہے فعل میں، تو دخلا سے دخلت ہو گیا۔ المضیفات یعنی مضیفتن کی جمع مضیفات، جس کو ہم کہیں گے ایئر ہوسٹسس، یعنی ایئر ہوسٹس آپ جب پلین کے ذریعے سفر کرتے ہیں تو اس میں جو آپ کی خدمت کرنے کے لیے موجود ہوتی ہیں اس کو ایئر ہوسٹس کہتے ہیں، ٹھیک ہے۔ دخلت المضیفات یعنی ایئر ہوسٹسز انٹرڈ، یعنی ایئر ہوسٹس کیا داخل ہوئی کہاں، الطائرۃ دا ایئر پلین، ٹھیک ہے، یعنی ہوائی جہاز جو ہے اس میں وہ لوگ داخل ہوئیں۔ تو یہاں ہم دیکھیں گے یہ کیا ہے، یہ جمع مؤنث سالم ہے، یہ کس میں ہے، حالت رفعی میں ہے، اور کیا ہے یہ اسی کے ساتھ معرفہ ہے، تو اس لیے آپ دیکھیں گے اس کے آخر میں پیش آیا لیکن تنوین نہیں آئی، ٹھیک ہے۔ تو ہمیں اسی کو دیکھنا تھا کہ اس حالت رفعی ہے، اسی حالت رفعی میں ہونے کی وجہ سے یہ کیا ہے، یہ یعنی نومینیٹو کیس میں ہے، ٹھیک ہے۔ آخر میں کیا ہے، ضمہ ہے، تنوین اس لیے نہیں ہے کیونکہ الف لام لگا ہوا ہے، ٹھیک ہے۔ اور دوسری مثال دیکھتے ہیں، فی غرفۃ المدیری، مدیر مطلب ہوتا ہے پرنسپل، یعنی پرنسپل کا کمرہ، یعنی پرنسپل کا چیمبر، یعنی پرنسپل کے چیمبر میں، ٹھیک ہے، کیا ہے، طالبات امریکیات، طالبہ جمع طالبات مطلب ہوتا ہے اسٹوڈنٹس، اور یہ طالبات کیا ہے، موصوف ہے، اور امریکیات یہ کیا ہے، یہ آپ کی صفت ہے۔ ایک قاعدہ آپ پہلے بھی پڑھ رکھے ہیں، موصوف صفت میں بیک وقت 4 چیزوں میں مطابقت پائی جاتی ہے، ٹھیک ہے۔ سب سے پہلے ہے کہ معرفہ نکرہ یعنی ڈیفینٹ انڈیفینٹ، ہم دیکھیں گے دونوں نکرہ ہیں، یعنی طالبات موصوف ہے، اے بھی نکرہ ہے، اس کی مناسبت سے صفت کیا ہے، امریکیات اے بھی نکرہ ہے، ٹھیک ہے۔ پہلی مطابقت، دوسری مطابقت کیا ہے، دوسری چیزیں ہوتی، پہلا کیا ہوگا معرفہ نکرہ، دوسرا کیا ہوگا تذکیر و تانیث۔ یہاں دیکھیں گے طالبات مؤنث ہے تو اس لیے امریکیات بھی مؤنث لائے ہیں، اور اسی کے ساتھ واحد تثنیہ جمع میں ہم دیکھیں گے کیا ہے، یہ کیا ہے، جمع ہے، جمع مؤنث سالم، اس لیے اس کی صفت بھی جمع مؤنث سالم لائی گئی۔ اور چوتھی چیز کیا ہے، اس کی حالت، یہ کیا ہے، یہ حالت رفعی میں ہے، یعنی اس پر پیش ہے تو اسی کے ساتھ صفت پہ بھی پیش آیا، تو ان چاروں چیزوں میں بیک وقت مطابقت پائی جاتی ہے، ٹھیک ہے۔ فی غرفۃ المدیری، یہ دونوں یعنی فی حرف جار ہے، غرفۃ المدیری یعنی مضاف مضافلے سے مل کر کے، فی مجرور جار مجرور سے مل کر کے، کسی متعلق سے مل کر کے، ٹھیک ہے، یعنی موجودتن وغیرہ ہم محذوف مان کر کے اس کو خبر مقدم، یعنی جو پریڈیکیٹ یہ پہلے آئی ہے، اور اس کے بعد طالبات امریکیات موصوف صفت سے مل کر کے مبتدائے مؤخر ہوگا، ٹھیک ہے۔ تو ہم یہاں دیکھیں گے یہ جمع مؤنث سالم میں کس طرح سے دونوں میں مطابقت پائی جاتی ہے، ٹھیک ہے۔ تو یہ کیا ہے، مبتدائے مؤخر، اور یہ کیا ہے،
यानी ख़बर मुक़द्दम, यानी देयर आर सम अमेरिकन स्टूडेंट्स, यानी कुछ अमेरिकन तालिब इल्म हैं कहाँ, इन द प्रिंसिपल्स चैम्बर, यानी प्रिंसिपल के कमरे में। तीसरी मिसाल देखते हैं, हाउलाई अस्साइहातु सीनियातुन। हमें यहाँ हाउलाई और सीनियातुन पे गौर करना है। आपको पता है हाउलाई ये क्या है, ये हाउलाई ये इसमें इशारा है। जब हाउलाई इसमें इशारा है और इस्साइहातु क्या है, मुशारुन इलै। यहाँ हम देखेंगे साइहातु क्या है, जमा मुअन्नस सालिम है इसलिए, और साइहातु ये क्या है, यानी मुअन्नस हकीकी है। क्या है, यानी ये जो फेमिनिन है ह्यूमन बीइंग की फेमिनिन है, ठीक है, मुअन्नस हकीकी है। आपको पता है अगर मुअन्नस हकीकी आए क्या, मुशारुन इलै, तो उसी के एतबार से हम इसमें इशारा भी लाते हैं। तो क्योंकि जमा मुअन्नस है इसलिए इसको भी हम जमा लाएंगे, यानी हाज़िही की जमा क्या आएगी, हाउलाई। तो हाउलाई साइहातु, यानी दीज टूरिस्ट्स, यानी ये जो सफ़र करने वाले हैं टूरिस्ट क्या हैं, सीनियातुन आर चाइनीज़, यानी चाइना के हैं, यानी सीनी यानी चाइनीज़ हैं, ठीक है। तो इसमें हमने देख लिया ये इसमें इशारा मुशारुन इलै मिल कर के क्या बन जाते हैं, ये दोनों मुब्तदा हो जाएंगे और सीनियातुन ये आपकी ख़बर बनेगी, ठीक है। अब देखेंगे कि यहाँ मुब्तदा और ख़बर में भी मुताबकत रखी जा रही है, क्योंकि मुब्तदा क्या है, ये जमा मुअन्नस सालिम है इसलिए इसकी ख़बर भी सीनियातुन क्या है, जमा मुअन्नस सालिम लाई गई है। हम चौथी मिसाल देखते हैं, हाज़िहिल माकीनातु अस्सक़ीलतु मुस्तौरदतुन। अब यहाँ देखेंगे माकीनातु अस्सक़ीला, यानी हैवी मशीन। माकीनातुन का मतलब होता है जो मशीन होती है। हम देखेंगे माकीनातु अस्सक़ीलतु मुस्तौरदतुन। इस मिसाल से हमें एक कायदा जहन में रखेंगे, क्यों, यहाँ देखेंगे ये माकीनातुन क्या है, माकीनतुन की जमा है, ये जमा मुअन्नस सालिम है, लेकिन ये जमा किसकी है, ये मुअन्नस गैर हकीकी की जमा है। किसकी जमा है, मुअन्नस गैर हकीकी की जमा है। अब जब देखेंगे मुअन्नस गैर हकीकी की जमा वाहिद मुअन्नस के हुक्म में होती है। इस कायदा को आप हमेशा जहन में रखिएगा कि अगर कोई मुअन्नस यानी जमा मुअन्नस सालिम कहीं आ गई, हम फ़ौरन देखेंगे ये ह्यूमन बीइंग की जमा है या नॉन ह्यूमन बीइंग की जमा है। अगर वो जमा आपकी नॉन ह्यूमन बीइंग की है तो वो वाहिद मुअन्नस के हुक्म में होती है। इसलिए माकीनात ये मशीन है, लेकिन फिर भी अब ये वाहिद मुअन्नस के हुक्म में है, इसलिए इसमें इशारा क्या आया, आपका वाहिद आया, यानी हाज़िही अल माकीनातु अस्सक़ीलतु। माकीनातु अस्सक़ीलतु ये दोनों क्या हैं, ये मौसूफ़ सिफ़त हैं। मौसूफ़ सिफ़त में मुताबकत पाई जा रही है, दोनों मारिफ़ा हैं, दोनों क्या है, तज़कीर व तानीस में मुताबकत पाई जा रही है। इसी के साथ क्या है, आप देखेंगे वाहिद तस्निया जमा में, क्योंकि ये वाहिद मुअन्नस के हुक्म है इसलिए ये भी वाहिद मुअन्नस आया। इसी के साथ दोनों का एराब भी सेम है। मुस्तौरदतुन ये क्या है, ख़बर, यानी इसमें इशारा, हादी इसमें इशारा, माकीनातु अस्सक़ीलतु मौसूफ़ सिफ़त से मिल कर के मुशारुन इलै, इसमें इशारा अपने मुशारुन इलै से मिल कर के क्या बनेगा, मुब्तदा। और मुस्तौरदतुन क्या है, ये ख़बर। मुस्तौरदतुन ये ख़बर किसके एतबार से, माकीनात अस्सक़ीला, क्योंकि माकीनात क्या है, वाहिद मुअन्नस के हुक्म में है, इसलिए मुस्तौरदतुन, यानी मुस्तौरदतुन मतलब इम्पोर्टेड, यानी जो चीज़ किसी दूसरे कंट्री से जो मशीन मंगाई जाती है उसको हम क्या कहते हैं, मुस्तौरदतुन। देखो मिसालों से हम कायदा सीख रहे हैं,
यानी एग्जाम्पल टू रूल आ रहे हैं, यही हमारा इंडक्टिव मेथड है। ठीक है, चलिए अब हम दूसरे टेबल की मिसालें लेते हैं। देखिए इसी तरह अगर आप मिसाल आप समझ लेते हैं तो उसके बाद जमा मुअन्नस सालिम में कभी भी आप गलती नहीं करेंगे। लकीतु मैंने मुलाकात की, ठीक है, यानी तबीबातिन हिंदी जातिन फिल इआदा, यानी मैंने कुछ इंडियन लेडी डॉक्टर से, यानी तबीबात, तबीब मतलब डॉक्टर, तबीबतुन यानी लेडीज़ डॉक्टर, और तबीबातुन हिंदी जातिन, तो यानी ये जो नकिरा है तो सम के माना में होगा, यानी कुछ इंडियन लेडीज़ डॉक्टर से मुलाकात की। कहाँ? फिल इयादा, इयादा मतलब इन द क्लिनिक, यानी उनकी क्लिनिक में। हमें यहाँ किस चीज़ पे गौर करना है? गौर करना है तबीबातिन हिंदी यातिन। पहले इनका हम एराब देख लेंगे। ये क्या है? लकीतु फेल फ़ाइल है और तबीबातिन हिंदी यातिन ए मफ़ऊल बिही है। मफ़ऊल बिही है तो ये किस में से है? ये मंसूबात में से है। ठीक है, पहली ये दोनों क्या है? तबीबातिन हिंदी यातिन मौसूफ सिफ़त है, मौसूफ सिफ़त में मुताबकत पाई जा रही है। दोनों क्या हैं? नकीरा हैं यानी इंडेफिनिट हैं। दोनों क्या हैं? मुअन्नस हैं। और इसी के साथ दोनों क्या हैं? जमा हैं। दोनों का एराब क्या है? सेम है। लकीतु तबीबातिन हिंदियातिन फिल इयादा, हमने कुछ यानी इंडियन डॉक्टर से मुलाकात की, किसमें? उनकी क्लिनिक में। ठीक है, यह हमें कायदा समझ में आ गया। आगे देखते हैं। रअयतु अस्सय्याराति अलमुस्तवरदता, यानी फिल मारिज, मारिज मतलब होता है एग्जीबिशन, जहाँ नुमाइश लगती है। ठीक है, रअयतु फेल फाइल हो गया, मैंने देखा। अस्सय्याराति अलमुस्तवरदता, यानी इंपोर्ट की हुई कारों को देखा। कहाँ? फिल मारिज यानी एग्जीबिशन में। तो यहाँ पर हम देखेंगे अस्सय्यारात अलमुस्तवरदा, यहाँ देखेंगे मुताबकत। पहली चीज़ दोनों में क्या है? दोनों मारिफा हैं, दोनों मौसूफ सिफत हैं, मारिफा हैं, एक मुताबकत तो पाई गई। दूसरा हम देखेंगे तस्कीर तानीस में ए मुअन्नस है, ओ भी मुअन्नस है, लेकिन सय्यारात मुअन्नस गैर हकीकी है, जो किस में होता है? वाहिद मुअन्नस के हुक्म में होता है। तो इसको हम वाहिद मुअन्नस मान करके मुस्तवरदतन वाहिद मुअन्नस लाए हैं। दोनों मुताबकत हो गई। तीसरे है कि वाहिद तस्निया जमा में, वाहिद तस्निया जमा में आप देख ही रहे हैं कि ये वाहिद के हुक्म है तो ये भी वाहिद है। तीसरा एराब देखेंगे, दोनों का सेम है। यहाँ हमें डाउट होगा कि यहाँ मुस्तवरदता में तो फतहा है लेकिन सय्याराती में तो कसरा है, तो एराब कहाँ सेम है? यही हमें इस चीज़ को जहन में ज़रूर रखना है। आपको पता है जमा मुअन्नस सालिम का एराब हालत रफ़ई में रफ़ा के साथ, हालत नसबी और जर्री में अलिफ और तापे मकसूर यानी तापे कसरा के साथ आता है। यहाँ अगरचे हालत नसबी में है, हालत नसबी में भी अलिफ और तापे कसरा आता है, लेकिन हम कैसे पहचानेंगे? मुस्तवरदता पे फतहा लगा करके समझेंगे कि ये क्या है? ये मफ़ऊल बिही है फिल मारिज। ठीक है, इस तरह से बारीकियों को समझेंगे तो हम सारी चीज़ें समझ जाएंगे। अब हम तीसरी मिसाल देखते हैं, तीसरा टेबल वाला। तीसरा क्या है? देखिए यहाँ है अत्ताइरतु, क्या है? अत्ताइरतु मिनल मुख्तराआति अल हदीसा, क्या है? मिनल मुख्तराआति अल हदीसा। तो हम देखेंगे किसको? अत्ताइरतु मतलब होता है प्लेन, ये आपका हो गया मुब्तदा यानी सब्जेक्ट। तो यहाँ देखेंगे मिन, मिन क्या है? हरफ जार है, उसके बाद मजरूर आएगा।
من المخترعات الحدیثہ، مخترعات کیا ہوتا ہے؟ انوینشنس یعنی ایجاد. من المخترعات الحدیثہ، مخترعاتن کی جمع مخترعات آتی ہے، ٹھیک ہے. لیکن مخترعات کیا ہے؟ اے نان ہیومن بینگ یعنی فیمینن نان ہیومن بینگ یعنی مؤنث غیر حقیقی کی جمع ہے. تو ہم دیکھیں گے دونوں میں پہلی چیز معرفہ ہے، دوسری چیز تذکیر و تانیث میں دونوں مؤنث ہیں. واحد تثنیہ جمع میں یہ کیا ہے؟ مخترعات جمع ہے لیکن مؤنث غیر حقیقی ہے، اس لیے واحد مؤنث کے حکم میں ہے، تو اس لیے حدیثتی واحد مؤنث آیا. اور تیسرے ایک کی دونوں کا اعراب کیا ہے؟ حالت جری میں ہے یعنی کسرہ آیا. الطائرۃ من المخترعات الحدیثۃ، دا پلین از ون آف دا ماڈرن انوینشنز. آگے کیا ہے؟ یزورو، یزورو مطلب کسی چیز کی زیارت کرنا. یزورو قائد القوات الباگستانیہ، ٹھیک ہے، الباگستانیہ، الباگستانیہ الہندہ. یہاں ہم کیا دیکھیں گے؟ زارا یزورو کیا ہے؟ اے فعل ہے. آگے ہے قائدو، کیا ہے؟ اے آپ کا قائدو مضاف بنے گا، ٹھیک ہے. القواتی الباگستانیہ کیا ہے؟ یزورو، ٹھیک ہے. القوات الباگستانیہ، ٹھیک ہے. قوات الباگستانیہ یہ کیا ہے؟ یہ آپ کا قائدو کیا ہے؟ اے مضاف ہے، اس کے بعد والا مضاف الیہ ہے، ٹھیک ہے. لیکن ہمیں یہاں ایک چیز کو ذہن میں رکھنا ضروری ہے. ذہن میں کیا رکھیں گے کہ دیکھیے القوات، قوتن کی جمع القوات، ٹھیک ہے. الباگستانیہ یعنی پاکستانی چیف آرمی، کبھی کبھی قاعدہ کا ایکسیپشن بھی ہو جاتا ہے، ٹھیک ہے. القوات اے قوتن، ٹھیک ہے، اے مؤنث کے حکم میں ہے، ٹھیک ہے. یعنی قوتن کی جمع قوات، یہ کس کو کہتے ہیں؟ آرمی کو کہتے ہیں، ٹھیک ہے. الباکستانیہ یعنی پاکستانی آرمی، ٹھیک ہے. پاکستانیات نہیں کہا گیا لیکن پاکستانیہ، کہیں کبھی کبھی ایسا بھی استعمال اہل عرب کرتے ہیں، ٹھیک ہے. کیا کہ القوات ہم دیکھیں گے کیا ہے؟ اے مؤنث غیر حقیقی ہی تو بن جائے گا، ٹھیک ہے. مؤنث حقیقی کس کو کہتے ہیں؟ جس کے مقابل میں کوئی یعنی مذکر ہو، جیسے مرد ہے اس کے مقابل میں عورت ہے، ٹھیک ہے. اسی طرح آپ جانور میں بھی دیکھیں گے، ٹھیک ہے، جیسے امرأۃ رجل. لیکن یہ قوات کیا ہے؟ یہ آرمی، اس دونوں کے لیے آتا ہے، تو یہاں مقابلہ تو ہوگا نہیں، اس لیے اس کو ہم واحد مؤنث کے حکم میں مانیں گے، ٹھیک ہے. القوات الباگستانیہ دیکھیں گے دونوں معرفہ ہیں، تذکیر و تانیث میں دونوں مؤنث ہیں، واحد تثنیہ جمع میں واحد مؤنث کے حکم میں، اس لیے دونوں جو ہیں مطابقت پائی گئی. آخر میں دونوں کا اعراب آپ دیکھیں گے سیم ہے. الہندہ کیا ہے؟ مفعول ہے، ٹھیک ہے، یعنی جس چیز کی انہوں نے زیارت کی ہے، ٹھیک ہے. تو یزور قائد القوات الباکستانیہ الہندہ، ٹھیک ہے. دا پاکستانی چیف آف آرمی ول وزٹ انڈیا یعنی ہندوستان کی زیارت کریں گے، ٹھیک ہے. امید ہے کہ اس تینوں طرح کی مثالوں سے آپ کو بہت سارا قاعدہ جو جمع مؤنث سالم کا ہے اچھی طرح سے یاد ہو گیا ہوگا، ٹھیک ہے. اب ہم کچھ چیزوں کی اور مزید مشق کر لیتے ہیں تاکہ جو بھی قاعدہ سیکھیں اس کا ریویژن ہو جائے، کیونکہ ہم جو بھی چیز سیکھ رہے ہیں مثال کے ساتھ سیکھ رہے ہیں، مثال سے رول کی جانب جا رہے ہیں، یعنی انڈکٹیو میتھڈ کا استعمال کیا جا رہا ہے. یہاں ایک بات ذہن میں رکھیے گا، بہت سے لوگ کنفیوزنگ ہوتے ہیں حالت نسبی میں. کیوں؟ آپ کو پتہ ہے واحد جمع مؤنث سالم کا اعراب کیا ہے؟ کس میں؟ حالت نسبی میں بھی تے پہ
कसरा के साथ आता है, लेकिन आगे उसके जो सिफत बनेगी उस पर फतहा आएगा। इसमें लोग गलती करते हैं। जैसे मिसाल लीजिए, ज़ुरतु मैंने ज़ियारत की, देखा क्या, अलविलायाती अलमुत्तहिदता, विलायात क्या है, कसरा है, लेकिन मुत्तहिदता फतहा, क्योंकि ये जो है मफ़ऊल है। क़ब्ल सनतिन, बिफोर आ ईयर। आई विजिटेड द US बिफोर आ ईयर, 1 साल पहले मैंने अमेरिका की ज़ियारत की। अस्माउ अन्नशरात अल इख़बारिया कुल्ल यौमिन, मैं सुनता हूँ। अन्नशरात ये क्या है, मफ़ऊल ही बनेगा, लेकिन क्या है, जमा मुअन्नस सालिम, इसलिए अल इख़बारिया, आई लिसन टू न्यूज़ बुलेटिन, यानी मैं न्यूज़ बुलेटिन को सुनता हूँ। क्या, कब, एवरी डे, यानी कुल्ला यौमिन। रअयतु हयवानातिन मुफ्तरिशतन फिल गाबा, मैंने देखा कुछ चीड़ फाड़ करने में, जैसे शेर, चीता वगैरह। हयवानातुन मुफ्तरिशा फिल गाबा, यानी जंगल में, ऐसा यानी प्रेडेटरी एनिमल्स इन द फॉरेस्ट। ठीक है, आगे है क़राअतु हिकायातिन और शय्क़तन, आई रीड सम इंटरेस्टिंग स्टोरीज़, मैंने कुछ क्या है, दिलचस्प यानी दिलचस्प जो कहानियाँ हैं उसको क्या है, क़राअतु, मैंने पढ़ा। आई रीड सम इंटरेस्टिंग स्टोरीज़, क़राअतु हिकायातिन शय्क़तन, शय्क़तन देखेंगे, हिकायातिन पे कसरा है, लेकिन उस पर फतहा, क्योंकि वो हालत नस्बी ही में है। तो अब हमने क्या क्या सीखा, एक मरतबा देख लेते हैं। देखिए, आपको पता है कि जमा मुअन्नस सालिम किस तरह से बना, यानी अलिफ ता को आखिर में सफिक्स यानी आखिर में जोड़ते हैं। ठीक है, यानी लाहिके के तौर पे। और क्या है, इसकी नोमिनेटिव केस हालत रफ़ई में उस पर ज़म्मा आता है, हालत नस्बी और जर्री में क्या आता है, कसरा आता है। और अगर अलिफ लाम नहीं है तो तनवीन भी आती है। ठीक है, जैसा कि आप मिसाल दे सकते हैं, जव्वालुन जव्वालातुन अल जव्वालात, तो अलिफ लाम आया तो तनवीन हट जाती है, और नस्बी जर्री में जव्वालातिन अल जव्वालाती। ठीक है, और हम इसमें कुछ चीज़ों को देखना है। देखिए, जो मुअन्नस होता है उसके आखिर में गोलता होती है। ठीक है, लेकिन जब उसको हम जमा मुअन्नस सालिम बनाते हैं तो ये गोलता को ड्रॉप कर देते हैं, क्योंकि रेडिकल नहीं होता ना, एडिशनल होता, उसको ड्रॉप करके फिर अलिफ लाम बढ़ाते हैं। जैसे इज़ाअतुन यानी रेडियो स्टेशन, आगे क्या आता है, इज़ाअतुन। आगे है मुज़क्किरतुन, यानी क्या कहेंगे, डायरी, जिसमें आप अपनी यादगार लिखते हैं। आगे क्या है, मुज़क्किरातुन। ठीक है, मुज़क्किरतुन से मुज़क्किरातुन। आगे क्या है, शाशातुन, जिसको आप स्क्रीन कहेंगे। शाशातुन के क्या बनेगा, शाशातुन। ठीक है, आगे हम देख रहे हैं क्या है, ताबिआतुन यानी प्रिंटर, क्या बनेगा, ताबिआतुन। आगे है मुक़ातिलतुन यानी फाइटर प्लेन, इसको क्या बनेंगे, मुक़ातिलातु। आगे क्या है, वहदतुन से क्या बनेगा, वहदातुन। वहदतुन से क्या बनेगा, वहदातुन। ठीक है, तो इसको यानी गोलता को ड्रॉप करके आखिर में अलिफ और ता लगाते हैं। ठीक है, हम देखेंगे कभी कभी क्या है, जमा मुअन्नस सालिम सिर्फ यही नहीं है कि सिर्फ बनता है किससे, फेमिनिन ह्यूमन बीइंग से। कुछ ऐसे हैं जैसे एब्स्ट्रैक्ट नाउन है, इसको भी जमा मुअन्नस सालिम के वज़न पे लाया जाता है। इसी के साथ इन एनिमेट ऑब्जेक्ट, ऐसी चीज़ जो यानी जिसके अंदर जान नहीं होती है, वो भी यानी इन्फिनेटिव, ये सब क्या हैं, जमा मुअन्नस सालिम बनाए जाते हैं। जैसे मिसाल देख सकते हैं, जैसे कुतैबुन यानी बुकलेट, क्या कहेंगे, कुतैबातुन। ठीक है, आगे क्या है, इस्तेमाउन सेशन, क्या कहेंगे, इस्तेमाआतुन। आगे क्या है, एतारुन यानी फ्रेम, आगे क्या बनेगा, एतारातुन। आगे क्या है,
خیارن یعنی چوائس، کیا بنے گا خیاراتن۔ آگے ہے مجتمعن یعنی سوسائٹی، کیا بنے گا مجتمعاتن۔ آگے ہے فلڈ یعنی فیضان، فیضان کا کیا بنے گا فیضاناتن، ٹھیک ہے۔ یہ سب باریکیاں اگر ہم یاد رکھیں گے تو غلطی نہیں کریں گے۔ آگے کیا ہے جمع مؤنث سالم، جو ابھی میں نے بتایا جمع مؤنث سالم اگر یہ مؤنث حقیقی نہیں ہے، یعنی از ناٹ انڈیکیٹنگ فیمیل ہیومن بینگز، اس کو کس طرح سے ٹریٹ کیا جائے گا، اس کو ایز آ فیمینن سنگولر کی طرح ٹریٹ کیا جائے گا۔ تو اس میں اشارہ، ٹھیک ہے، اسی لیے اس میں اشارہ، اسی کے ساتھ موصوف کی جو صفت، اسی کے ساتھ خبر، اسی کے ساتھ ضمیر، سب کیا ہے جمع مؤنث ہے۔ جمع مؤنث سالم کی سب کیا ہے واحد مؤنث کے حکم میں یعنی سنگولر مانا جائے گا، جیسا کہ آپ مثالیں دیکھ چکے ہیں، ٹھیک ہے۔ جیسا کہ آگے اور بھی مثالیں دیکھیے، سیارات یعنی ہذہ السیارات مؤنث غیر حقیقی ہے، یعنی دیس کارس۔ السیارات الصغیرۃ دا اسمال کارس، السیارات غالیۃ دا کارس آر کاسٹلی، ہی سیارات قدیمۃ یعنی دیز آر اولڈ کارس، ٹھیک ہے۔ اب کیا ہے ہیا دیکھیں گے واحد مؤنث، غالیۃ ہے کیونکہ سیارۃ کیا ہے مؤنث غیر حقیقی کی جمع ہے، اسی کے ساتھ صغیرۃ واحد مؤنث کے حکم ہے اس لیے صغیرۃ آیا، ہذہ اس لیے آیا، ہؤلاء نہیں آیا کیونکہ سیارات مؤنث غیر حقیقی کی جمع ہے، ٹھیک ہے۔ آگے کہا جا رہا ہے if such a جمع مؤنث سالم is used as a file، اگر یہ جمع مؤنث سالم فائل کی طرح یوز کیا جائے تو ورب کس طرح یوز کیا جاتا، ہمیشہ واحد مؤنث غائب والا، جیسے السیارات یعنی کثرت السیارات فی الہند، دا کارس انکریزڈ ان نمبر ان انڈیا، ٹھیک ہے۔ ظہرت اعلانات جدیدۃ، نیو ایڈورٹیزمنٹس اپیئرڈ ان دا نیوز پیپرس، ٹھیک ہے، یعنی نیوز پیپر میں نئے اعلانات ظاہر ہوئے، ٹھیک ہے۔ اب دیکھیے کہا جا رہا ہے لیکن کبھی کبھی ایکسیپشنل بھی ہوتا ہے، سم ٹائمس بٹ ناٹ ویری آفن جمع مؤنث سالم دیٹ انڈیکیٹ فیمیل ہیومن بینگس ٹریٹڈ ایز سنگولر، یعنی فیمینن سنگولر کی طرح کبھی کبھی ٹریٹ کیا جاتا ہے، ٹھیک ہے۔ تو ہم نے ساری باریکیوں کو سیکھ لیا، تو اگر آپ کو سمجھ میں آیا تو کمنٹ باکس میں ایک بار ضرور بتائیں، اور اسی کے ساتھ نظام اکیڈمی 22 کر کے ٹیلی گرام چینل سے جڑ جائیں، اور نئے ہیں تو چینل کو سبسکرائب بھی ضرور کر لیں، ٹھیک ہے، تاکہ ویڈیو اپلوڈ ہوگی آپ کو نوٹیفیکیشن مل جائے گا۔ لائک بھی کریں، اس سے موٹیویشن بڑھتا ہے، اپنے دوستوں کو شیئر کر دیں جو بھی انگلش میڈیم میں عربی گرامر سیکھنا چاہتے ہیں، ان کے لیے یہ سیریز بہت ہی مفید ہوگی۔ تو انشاءاللہ اگلی کلاس میں پھر ملتے ہیں، مع السلامہ، الی اللقاء۔